चा बगान कर एगो बेटा, एगो लड़ाकू समाज सेवी, जे बगान कर समस्या मनकर लागिन हमेशा आवाज उठाइल और समाज कर सेवा में तत्पर रहे वाला मेटली प्रखंड का सतकिया निवासी आदिवासी बेटा आसन तिर्की होला राष्ट्रीय गौरव अवार्ड से सम्मानित। आसान तिर्की से खास बातचीत ई वीडियो में। नमस्कार, जोहार। प्राइम सादरी में रोरे में स्वागत है। आज हमरे कर बीच में उपस्थित हैं राष्ट्रीय गौरव अवार्ड से सम्मानित समाज सेवी आसान तिर्की जी। आसान तिर्की जी, रोरे का स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद प्राइम सदर के। आज हमरे मने बात करब आसान तिर्की जी से, जो कि राष्ट्रीय गौरव अवार्ड से सम्मानित हैं और इंडिया इंटरनेशनल फ्रेंडशिप सोसाइटी कर ओर से ये अवार्ड प्रदान करल जाए। विशेष करके जे अवार्ड जैसे सम्मानित करल जाए और किस क्षेत्र में, काली कि हमरे मने जानिला, इंडिया इंटरनेशनल फ्रेंडशिप सोसाइटी कर ओर से जे पॉलिटिशियन मन हुए ना, जे मन समाज सेवी मन हुए ना, जे समाज कर लेकिन कुछ करे ना, उमन कर लेकिन ये अवार्ड राखल जाएला और उमन के अवार्ड से सम्मानित करे ना। आज हमरे के बीच में उपस्थित है आसान तिर्की जी। तो आसान तिर्की जी, सबसे पहले तो हमरे ये जाने के चाहब जे ये खुशी कर बात है कि राष्ट्रीय गौरव अवार्ड से रोरे सम्मानित है, तो कितना खुशी है रोरे के बीच में? बहुत बहुत खुशी आई हमरे तो, काले कि इस योग्य हमरे नहीं समझत रही अपने आप के, लेकिन इस योग्य समझ line इंडिया इंटरनेशनल फ्रेंडशिप society के मैं बहुत आभारी हो, ओकर शुक्रगुजार हो कि इस प्रकार कर स्थिति में और कोरोना काल के समय में उमन कर टीम जिस प्रकार से कार्य करके फील्ड लेवल में और यहाँ तक कि मोर नाम के चयन कर लाइन अपन कमेटी के द्वारा, तो ओकर लेकिन बहुत बहुत आभार बताऊँ जनाब में उनको। तो जैसे हमरे मन जान ली जानिला, इंडिया इंटरनेशनल फ्रेंडशिप सोसाइटी politician मन के और साथ ही समाज सेवी मन के देवेला और रोरे पॉलिटिशियन भी रह चुकी और समाज सेवी भी रह चुकी। जैसन पिछले दिनों में भारतीय मूल निवासी आदिवासी विकास परिषद से रोरे जुड़ित रहली, ओकर बाद में फिर से ओकर से अलग होए के अलग से ही रोरे निर्दलीय रूप से पॉलिटिशियन में खड़ा हो रही, एगो पॉलिटिक्स में खड़ा हो रही, एमएलए कर लेकिन खड़ा हो रही रोरे। तो रोरे के राष्ट्रीय गौरव अवार्ड किस क्षेत्र में, समाज कर लेकिन या पॉलिटिशियन के रूप में ये अवार्ड के देवल गेला? हमरे के ऑप्शन दे रहा एक तो समाज, एक तो कुछ एजुकेशन के लेके, एजुकेशन क्षेत्र में। तो हम उस चीज़ में ज़्यादा काम कर रही हम समाज के में, तो हम समाज के ही चुन ली और इस प्रकार के समाज के ही हम टिक मार्क करके भेज रही हैं। आज भी मैं लोगों मन के, मोर अपन जनरेशन के लड़का मन के, लड़की मन के और भी अच्छा अच्छा एजुकेटेड हमार से हैं, अच्छा अच्छा शिक्षित युवा मन हैं हमारे जाइत में, बढ़िया बढ़िया पढ़ हैं। आज हमार जाइत में कहाँ ना कहीं डॉक्टरेट तक भी आए, आज एक मेडिकल डॉक्टरेट बना है, अच्छा अच्छा इंजीनियरिंग मन भी आए, गर्व लगेला। लेकिन इस प्रकार से सब जगह में आओ, केवल पॉलिटिक्सल में भी आवे के पड़ी हमरे के आदिवासी मन के अच्छा अच्छा युवा मन के, जिस समाज के लेके एकदम निष्पक्ष रूप से बिना स्वार्थ के लेकिन समाज का डेवलप चाहेला। यही मोर थिंकिंग है कि तो हमरे ये अवार्ड में तो अवार्ड कर बात करो फिर, लेकिन छोटका सा समय में मैं जाने के चाहूँ ना, हमरे जाने के चाहिए जे पिछले दिनों में जे संगठन से रोरे जुड़ल रही और संगठन से अलग होले, ओकर बाद में का संगठन कर कोनो विचार है कि या समाज कर लेकिन का संगठन कर रूप से कुछ करे के चाहे या ओकर से अलग होए के ही कुछ करे के चाहे? देखा, संगठन तो हमरे बनाए रही और रियलिटी में भारतीय मूल निवासी आदिवासी विकास परिषद का रजिस्ट्रेशन ऑनर मैं को। अब उस चीज़ के एखन मैं करे नहीं सको, काल के ये चीज़ अब कीचड़ बन चुकी है। जे मुद्दा रहे वो मुद्दा अब खत्म। मुद्दा जिंदा होए के पड़ेला। उस जिस बैनर से ते मुद्दा के लेके जाथिस, उस बैनर में उस मुद्दा के जिंदा रखे के पड़ेला। हियाँ तो केवल लोगों मन अपन स्वार्थ के लगिन काम कर लेन। अब उस जगह में फिर से और डेग के काम करे अनहोना है हमार लगिन। तो हमरे देख ली जे पिछले दिनों में रोरे बहुत सारा संगठन का साथ में तो कर ली, लेकिन हमरे मन देखी, कई न्यूज़ कर माध्यम से भी देखी और बहुत सोशल मीडिया कर माध्यम से भी हमरे मन देखी जे कोरोना काल में भी रोरे बहुत सारा काम करी और जे कोरोना काल में जे रिलीफ जे पहुँचाए के रहलक, रोरे कर तरफ से भी पहुँचाल जा है। ये अच्छा बात है कि तो का आने वाला दिन में भी रोरे कर ऐसा कुछ योजना मन है और समाज कर लेकिन इंडिविजुअली भी का रोरे कर ऐसा कुछ काम करत ही? रोरे कोनो एखन सोसाइटी से जुड़ल ही या सोसाइटी बटले कोनो करत ही? ओके छोटका समय जाने के चाहिए। हाँ, हमार तो एक अपन सोसाइटी है जो हमारे रिलीजन के ऊपर है। संगे संगे उकर में हमर सेकुलर भी हम काम कर सकीला, जहाँ से उकर मैं फाउंडर हूँ उस एनजीओ है कि हमार सोसाइटी, जहाँ से हमार कोनो प्रकार कर एफसीआर के द्वारा कहीं से हमार फंड नहीं आवेला। हम व्यक्तिगत रूप से इस फंड के जुटाई कि हमरे मन काम करेला। तो आने वाले दिन में मैं इसी प्लेटफॉर्म से ही काम करे के चाहूँगा, ताकि मैं एक पसवान को, एक कलिसिया कर संगे संगे मैं एक समाज सेवक भी है को और इस कार्य के मैं बढ़ाते रहूँ हमेशा। उकरे साथ में ही मैं उस समाज सेवा कर काम करते रहूँ, जिस प्रकार से करो तो हो सकेला आने वाला भविष्य में एक अच्छा मोर पोजीशन हुई, एक अच्छा मोर इनकम का सोर्स हुई, तो मैं बढ़िया काम करे के चाहूँ। अच्छा, तो रोरे का प्रोफेशनली, बाय प्रोफेशनली पास्टर है की? हाँ, हमारे एक चर्च कर पास्टर है कि जो हमारा इंडिपेंडेंट चर्च है, जो ट्रिनिटी राइट वे फेलोशिप है। एकर अलावा भी रोरे समाज में कुछ काम मन करते हैं समाज से भी। तो आज हमरे फिर से राष्ट्रीय गौरव अवार्ड के लेके बात करब और राष्ट्रीय गौरव अवार्ड कर शुरुआत रोरे कर लेकिन कैसन होलक और कैसन रोरे के वहाँ बुलाल गेलक और केकर द्वारा देवल गेलक, इके हमें जाने चाहे। सर्वप्रथम 2021 में जहाँ तक मैं जब इस लेटर के पालो, नवंबर महीना 2021 में पालो, जब इस लेटर के मैं पोस्ट ही के अलग जब मैं खोल लो तो लेटर के ऐसा देख लो तो कुछ ऊपरे देख लो मैं हेड में तो मेरे को समझ नहीं आला। तब जब मैं नीचे देखे के लगलो तो राष्ट्रीय गौरव अवार्ड के नाम से मोर नाम में है, तो मैं बड़ा अचंभा होलो और मुझे विश्वास नहीं लगो थी कि मुझे कोई सोसाइटी या एनजीओ राष्ट्रीय गौरव के लगे मुझे नॉमिनेट कर रहे, चयन करा है, तो मुझे विश्वास ही नहीं होते। तो अब उसके बाद में मैं फिर लेटर के इस प्रकार से देख लो, फिर एक पल्ले मैं नर्वस हो गलो कि है कि ना लगे कि फेक तो ना लगे, हो सकला फेक भी बहुत कि फेक भी बताए ना। तो उसके बाद में मैं फिर मैं गूगल में सर्च करे लग गलो। वास्तव में जब मैं गूगल में सर्च करे लगलो तो पिछले 15 वर्षों से वो पहले से इस अवार्ड मन के हमारे पूरे राष्ट्रीय लेवल तक आदमी मन के दो थे, जहाँ से अच्छा अच्छा मन यहाँ अवार्ड बन पाए। सर्वप्रथम हम इनकर मदर टेरेजा पाए, जे शांति के स्रोत के, जे प्यार के बटेला हमारे देश में, जे इतिहास गवाह है, हर एक जान तक, हर एक समूह तक लोग जाने ना कि मदर टेरेजा के रहे, वहाँ तक मदर टेरेजा पाए, धनराज पिल्लई पाए जी क्रिकेटर, चेतन चौहान क्रिकेटर पाए, इसके बाद में अथी अभिनव बिंद्रा, ये सब महान महान पुरुष और विभिन्न विभिन्न राज्य का राज्यपाल मन इस जगह से अपन इस प्लेटफॉर्म से राष्ट्रीय अवार्ड के पाए। तो देखे ली यहाँ बहुत सारा देवाल है एक नाम मन जे कि हमरे बहुत बताई सकब तो बहुत लंबा हो जाई। तो जहाँ तक हमरे मन जेके जेके एक ठो खूब नाम एक टॉपिक है जे नाम है जहाँ से हमारे को उठेला कि आदमी मन जाने ना, उसी नाम के हमरे बता ली। यहाँ से बहुत सारे मन पाहन जे कि हमरे देखे सकीला। तो इस प्रकार से जब हम इनकर आला तो मैं देख लो तो बड़ा खुशी होला। उसके बाद में फिर मोके फिर से वहाँ से कॉल करा रहे कि कोरोना है, कोरोना के समय में थोड़े डिले करा ली समय ठो, तो जैसे ही यहाँ हमारे कॉन्फ्रेंस तो घोषित करा जी तारीख में तो रौरी के खबर दो के गालें। तो उसी प्रकार से फिर इस सिलसिला तो चलते अलग चलते अलग फिर 2021 पहुँच लाख 21 में अप्रैल के आसपास में ये लेटर ठो मोठी नालक फिर से नॉमिनेट कर लेटर कन्फर्म लेटर आला। कन्फर्म लेटर आवे के बाद में फिर मोके कन्फर्म हो गया वहाँ मोके रजिस्ट्रेशन करे खोलक, रजिस्ट्रेशन कर पुराई के फिर उसके बाद में फिर और एक लेटर आलक मोठिन एडमिट कार्ड के साथ में 31 अगस्त के वहाँ कॉन्फ्रेंस है और अशांत तिर्की का एक नाम है जो कि राष्ट्रीय अवार्ड से पूरे भारतवर्ष में सम्मानित कराल जाएगी कि अलग। उसके बाद में बड़ा खुशी अलग और खुशी से गेली 31 तारीख हमें इंडिया इंटरनेशनल सेंटर है न्यू दिल्ली में, उस जगह में बहुत बड़का कंपाउंड है जो इंटरनेशनल के लेवल में है। उस जगह में हम इनके अच्छा व्यक्ति मान जी छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, त्रिपुरा जे राज्यपाल रहे, 3 ठो जिला के राज्यपाल रहे, ऊपर से उठो लेफ्टिनेंट जनरल रहे आर्मी कर, ओकर में कई ठो पद भी पाई चुक रहे, ओकर हाथ से हम इनके इस प्रकार का महान पुरस्कार जे राष्ट्रीय लेवल कर एक सम्मान है जे देवल गेलक उ मन कर हाथों तले देलक देवल गेलक जे के मौके वही मन कर हाथों तले में इके रिसीव कर लो और पालो। तो बताई दो चाहूँ जे इंडिया इंटरनेशनल फ्रेंडशिप सोसाइटी जे ऐसन एगो सोसाइटी है के जे कई सालों से भारत देश में और भारत देश से बाहरे भी इंटरनेशनली काम करत है और विशेष करके एकर में राष्ट्रपति हो गला, होम मिनिस्टर हो गला या फिर जे राज्यपाल मन हो गला, उ मन एकर से जुड़ के और एकर में जे अवार्ड मन देवे होएला, ओकर में आवे ना। तो रोरे के जे राज्यपाल जे रह चुकल रहलाई, ओकर द्वारा ई अवार्ड तो मिलल गेला। तो ये बहुत ही गौरव कर बात है कि हमकर आदिवासी समाज का, लेकिन पूरा उत्तर बंगाल का, लेकिन पूरा डुअर्स भर कर, लेकिन जे आज हमरे के ये जे छोटका सा डुअर्स जे जगह है के यहाँ से भी आज आदिवन बढ़त हई और बढ़ के और आगे जाए के मने करत हई। विशेष कर बहुत अच्छा लगला कि एक सतकैया चाय बगान, जे कि आईबिल का डिवीज़न है, के गर्व होए के चाहिए हमार आईबिल चाय बगान, जहाँ से एक बंदा उठ के अलग जे एक राष्ट्रीय लेवल का सम्मान पालक। इकर लगिन में बड़ी खुशी हो कि मोर नाम तो अलग अलग, समाज का नाम तो अलग अलग, पूरा बंगाल का नाम भी अलग, यहाँ संगे संगे हमारे चाय बगान का भी नाम रोशन हुई है। तो सतकिया चाय बगान कर नाम तो रोशन हुए। चालसा प्रखंड कर, मेटली प्रखंड कर चालसा क्षेत्र कर सतकिया चाय बगान कर रहे वाला, यहाँ कर निवासी आसान तिर्की, जे कि आज बहुत ही खुशी कर बात है, राष्ट्रीय गौरव अवार्ड पावे, बहुत ही गौरव कर बात है, खुशी कर बात है। और साथ ही साथ ये पूरा डुअर्स भर कर, लेकिन पूरा उत्तर बंगाल कर, लेकिन आदिवासी समुदाय कर, लेकिन विशेष करके प्रेरणा कर बात है। तो एक आखिरी रोरे से हमरे मने जाने के चाहिला और आखिरी बात मैं रोरे कहबो जे कि आदिवासी समुदाय का, लेकिन युवा मन कर, लेकिन रोरे कर बटले का प्रेरणा कर बात कहे के चाहिला? मैं हमार डुअर्सवासी, सारे उत्तर बंगाल और पूरा बंगाल या फिर भारतवर्ष भी समझे तो अच्छा है। तो इस यही प्रेरणा दे चाहो ना कि हमार जे भी प्लेटफॉर्म में हमारे मन काम करती, चाहे समाज सेवा में, कोई भी संगठन, कोई भी पॉलिटिक्स, कोई भी क्षेत्र में, रौरे सब जगह में अच्छा से काम करा, निष्पक्ष काम करा, निस्वार्थ काम करा, देखबा रौरे कर प्रतिफल जरूर मिली। मैं एकर खुद एक गवाह है को। मैं सामाजिक काम कर लो, निष्पक्ष और निस्वार्थ से काम कर, पॉलिटिक्स कर लो, निष्पक्ष और निस्वार्थ से काम कर। इसमें ना तो मोर कोनो लाभ कुछ भी नहीं, सब कुछ निस्वार्थ से करा। काल की जे भी यहाँ पे इस प्रकार कर औहदा में आवेला, एक सम्मानित होएला, इस प्रकार कर व्यक्ति मन के वहाँ चुनाल जाएगा। काल की बहुत सारे लोग आए यहाँ है कि नहीं? आज से आज देखिए जा पहले भारतवर्ष में 135-40 कोटि लगभग आदमी आए हैं। कितना जनरेशन पढ़ा लिखा है, डुअर्स में बहुत लोग पढ़ा लिखा है। तो इस प्रकार कर मैं यही हमारा जाइत मन कर, विभिन्न जाइत मन जे रहें हमारे यहाँ डुअर्स में, चाहे आदिवासी, नेपाली, बिहारी, मड़वारी, बंगाली, मिचिया, कोई भी जाइत कर क्यों ना हो, अपन काम के लगन से, ईमानदारी से करा, वास्तव में रौरे मन के फल मिली। जिस प्रकार मैं एक जीता जगता उदाहरण हूँ, कल भी मैं जीता जगता उदाहरण हूँ। आज भी मैं समाज सेवा करूँ, कल भी मैं समाज सेवा करबो। यही मोर आखिरी बात है कि और लोगों मन कहना कि रौरे का माने अवार्ड पाई गला तो कोनो माने आमदनी तो नहीं मिल, ऐसे भी सवाल उठे कहे ना। तो मैं बताई देख चाहो ना इस विषय में थोड़े को कि इस सम्मान जो है कि नहीं, ये सम्मान जो है कि कभी भी सम्मान और इज्जत के रुपया और पैसा से कभी नहीं तोलवा। जेकर पास रुपया पैसा है, वो कभी इज्जत खरीद नहीं सकेला और जेकर जगह इज्जत है, ओकर जगह पैसा भी घुटना टेकल एक दिन। तो यही कामना कारण मैं हमारे सारे डुअर्स वासी के लिए, सारी बंगाल वासियों के लिए, सारी उत्तर बंगाल के वासियों के लिए ये सब प्रेरणा है कि यहाँ से सीखे के लिए बहुत कुछ है हमरे मन के और सीखते जा। हमारे से भी अच्छा अच्छा हमार अगुआ मन है हमारे डुअर्स तराई में। इतना ही मैं प्रेरणा कहना और अपन दूरदर्शिता के बढ़िया से रखा, स्वच्छ से रखा, निस्वार्थ रखा, जरूर एक दिन डेवलप करब। हमरे मन एक साथ मिल करब और एक एक जन करब यहाँ। सो धन्यवाद। राष्ट्रीय गौरव अवार्ड से सम्मानित रोरे कर ये इटो हाथ में रहल से बहुत ही अच्छा लागत है, जो कि एगो हमिनकर डुअर्स कर, लेकिन ये खुशी कर बात है, राष्ट्रीय गौरव अवार्ड से सम्मानित व्यक्ति मन हमिनकर बीच में उभर रहा है। आसान तिर्की जी के धन्यवाद, हमिनकर साथ में जुड़े कर लगेन और इस राष्ट्रीय अवार्ड के हमिनकर बीच में इकर विषय में बात करे के लगे। हमरे धन्यवाद देवल और बधाई देवेला रोरे के प्राइम सादरी कर ओर से बहुत बहुत बधाई है। और इसने ही आगे रोरेकर काम के जो समाज का लीन करत है और भी आगे बढ़ो और इसने आगे बढ़ते रहो। और रोरे भी इसने ही हमने कर साथ में बनल रहे कर लगिन और भी नए नए प्रतिभाओं से या नए नए बातों के जाने कर लगिन प्राइम सादरी से जरूर बनल रहो। जोहार।